Allahu Akbar, Allahu Akbar. Allahu Akbar, Allahu Akbar. Ashhadu an la ilaha illa Allah. Ashhadu an la ilaha illa Allah. Ashhadu anna Muhammadan Rasulullah. أشهد أن محمد رسول الله حي على الصلاة حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح الله أكبر الله أكبر لا إله إلا الله السلام عليكم ورحمة الله أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين الحمد لله گزشت اتوار جماعت احمدیہ برطانیہ الحمدللہ گزرل آچر تے جماعت احمدیہ برطانیہ جو سالیانو جلسو سب سے پہلے اللہ تعالیٰ جے فضلن سان پانجی پجانی تے پوتو ہو اور جھکنے چاہیے سبنی کا پہریاں تا اساں جا کند اللہ تعالیٰ جے اگیاں نبڑے لاہن نبڑ جن گھر جن
ऐं सचे मोमिन जो इहो ई रवैयो हुअणु घुरिजे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उन जे फज़ल सां समूरा कम ख़ैर ऐं ख़ूबी सां पुॼाणी ते पहुता। अल्लाह करे त असीं इन अहम ॻाल्हि खे हमेशह सम्झंदा रहूं। अल्लाह ताला क़ुरान शरीफ़ जी शुरूआति ई इन ॻाल्हि खां कई आहे त हिकिड़ो सचो मोमिन पंहिंजा समूरा कम अल्लाह ताला जे नाले सां शुरू कंदो आहे। त जीअं उन जी शुरू खां आख़िर ताईं अल्लाह ताला जी मदद उन जे शामिल हाल रहे ऐं ख़ुदा ताला हर घड़ी यादि ईंदो रहे। क़ुरान शरीफ़ जी पहिरीं आयत ई बिस्मिल्लाह खां शुरू थिए थी। इस अज़ीम किताब को जेको इन ॻाल्हि जो ऐलान आहे त मां पंहिंजे ख़ुदा जे नाले सां इन अज़ीम किताब खे पढ़ां थो जंहिं मुंहिंजे दीन दुनिया जे बका जे लाइ उनखे पंहिंजे नबी सलाहु वसलम ते नाज़िल फ़रमायो आहे। सो हिकिड़े मोमिन खे इहा ई नसीहत आहे त पंहिंजे हर कम जी शुरूआत बिस्मिल्लाह सां कयो ऐं पोइ अल्लाह जे नाले सां। बिस्मिल्लाह खां बाद जन सिफ़तुनि जो इस्तेमालु कयो वियो आहे उहे ॿ आहिनि। तोड़े अल्लाह सभिनी सिफ़तुनि जो जामे आहे। हिकिड़ी अर्रहमान आहे ऐं ॿी अर्रहीम आहे। अर्रहमान उहा आहे, अर्रहमान उहो आहे जेको बे इंतिहा रहम करण वारो आहे, बार बार रहम करण वारो आहे। हीअ अल्लाह ताला जी रहमानियत जी सिफ़त ई आहे जेका तमामु घणो रहम कंदे पंहिंजो करम फरमाईंदी आहे। जेका कंहिं कम खे करण जे लाइ अहिड़ा हालात पैदा कंदी आहे, अहिड़ा इंतज़ाम कंदी आहे जेके कंहिं बि इंसान जी कोशिश सां न थींदा। अल्ला ताला पंहिंजूं केतिरियूं ई सिफ़तूं पंहिंजे बाननि जे लाइ सिफ़त रहमानियत जो नज़ारो ॾेखारींदे कतब आणे रहियो हूंदो आहे ऐं पोइ सिफ़त रहीमियत आहे जेका सिफ़त रहमानियत जे उमूम खां हटी करे इबादतु रहमान जे लाइ ख़ासि तौर ते पंहिंजो जल्बो ॾेखारींदी आहे। हिकिड़ो मोमिन जॾहिं अल्लाह ताला खां मदद हासिल करण जे लाइ उन जे अॻियां निवड़ंदो आहे, समूरा मामला सुहिणे नमूने मुकमल थी वञण जे लाइ उन जी मदद ऐं रहमत जो उमेदवार हूंदो आहे, त पोइ अल्लाह ताला पंहिंजी ताईद ऐं नुसरत जा जलवा ॾेखारींदो आहे। ऐं ही ताईद ऐं नुसरत जा जलवा असीं हिन जलसे जे दौरान बि ॾिठा। अल्लाह ताला जी रहमानियत जा बि नज़ारा असीं ॾिठा ऐं अल्लाह ताला जी रहीमियत जा नज़ारा बि असीं ॾिठा ऐं इन्हनि खे ॾिसी असां मंझि शुक्रगुज़ारीअ जी कैफ़ियत बि पैदा थींदी रही आहे ऐं अल्लाह ताला जे फज़ल सां असां इन शुक्रगुज़ारी ऐं अल्लाह ताला जो अब्दे शकूर बणजण जे करे हर मौक़े ते अल्लाह ताला जे इन वाइदे मां बि फैज़ हासिलु कंदा रहियासीं त लइन शकर तुम ल अज़ीदन्नकुम त जेकॾहिं तव्हां शुक्रगुज़ार बणियो त मां अञा बि वधीक ॾींदुसि। सो जलसे जे ॾींहनि में बि अल्लाह ताला जे फज़लनि खे ॾिसी उन जा
شکر گزار رہا سی ان کے اگیا نبڑندا رہا سی اصانے کن خدشن تحفظات کے خدا تعالی پانچ فضل سے ختم فرمایا تمام گھنن برکتن سا جلسے جی پجانی تھی سو ان فضلن ان کے جاری رکھنے کے لیے اللہ تعالی جی رحمانیت رحیمیت جا نظارہ جے کہ اسیں ڈٹھا سی انن کے جاری رکھن جے لائے یہ کیفیت ہمیشہ جاری رکھن جی ضرورت ہے تا اسیں اللہ تعالی جے فضلن جی گولہا جا کھوڑ جے لائے کوشش کندا رہوں ان کا فضل گھرندا رہوں حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام فرمائن تھا ہی بئی صفتوں یعنی رحمانیت رحیمیت اڑیوں ہیں جو انہن کا بنا کو دنیا جو کم ہوجائے یا دین جو کم ہوجائے وہ پورا نہ تھی سکے یہ دونوں صفتیں ہر وقت فرمائن تھا جے کدیں غور کرے دسو تو یہ ظاہر تھیندو تو دنیا جی سبنی مہمن کے پورا کرنے کے لائے ہی بئی صفتوں ہر وقت ہر گھڑی کم میں لگیوں پیوں ہیں خدا جی رحمانیت ان وقت کا ظاہر تھی رہی ہے جو جدہ انسان اجا پیدا بھی نہ تھو ہو سو وہ رحمانیت انسان کے لائے اڑا اڑا سامان مہیا کرے تھی جو جے کہ ان جی طاقت کا باہر ہیں جن کے ہو کہیں بے ہیلے تدبیر سے ہرگز حاصل نہ تھو کرے سکے سب توفیقوں کو فرمائن تھا اڑی طرح خدا جی رحیمیت تدہیں ظاہر تھی دیا جو جدہ انسان سبنی توفیقن کے حاصل کرے خدا تعالی جی دنل طاقتن کے کہیں کم کے انجام دینا جلا حرکت دیندو آئے جیس نہیں پہنچو زور طاقت قوت آئے خرچ کندو آئے اس کی کوششوں کو تا اڑے مال خدا تعالی جی عادت اڑے طریقے سے جاری آ جو ہو ان جی کوششن کے ضائع تھن نہ دیندو بلک انن کوششن جا سٹھا سمر دیندو ہے سو ہی ہے ان جی سراسر رحیمیت ہے جے کا انسان جی مردہ محنتن میں ساہ بجھندی ہے سو جلسے جے کمن جی رتھا بندی کارکنن جی محنت انتظام جن کے نتیجے میں بہتری کامیابی ایکڑے مومن کے خدا تعالی جے فضلن جی طرف متوجہ کندی ہے سبنی کمن جے چنگے نمونے تھی ون کے پان ڈاں منسوب کرنے کے بدر ان کے خدا تعالی جو فضل قرار ڈیندے اور حقیقی اللہ تعالی جو شکر گزار بانو بن جندو ہے یہ خدا تعالی کی شکر گزاری ہے یا شکر گزاری صحیح نمونے عبد شکور بن جن یہ ہی خدا تعالی جی شکر گزاری ہے میں نے پہلے بیان کیا یا خدا تعالی جی شکر گزاری جکا ہے وہ ہی انسان کے عبد شکور بنائندی ہے جڑو کا موں پہریاں بیان کیو ہے اللہ تعالی فرمائے تو تے جے کنے تما شکر گزار بنیو تے ماں تما کے انیا بھی بدھی کڈیندس کہ مومنین کی اڑی طرح نشانی شکر گزاری ہے بین بھی کتنی جگہوں تے اللہ تعالی ان شکر دے مضمون تے توجہ جاری ہے تے مومنن دی نشانی شکر گزاری تے مومنن دی نشانی شکر گزاری ہے پر غیر مومن شکر گزار نہ ہنوں دا اکڑے ہند اللہ تعالی پنجے فضلن احسانن جو ذکر کندے انسان جی ناشکرائب جو ذکر ہی تو فرمائے تا ان اللہ لذو فضل على الناس ولکن اکثر الناس لا یشکرون تا اللہ مانن تے یقیناً وڈو فضل کرن والو ہے مگر اکثر مانو شکر نہن کندا اسے ادا کرنے کی ضرورت ہے ایڈن فضلن احسانن کا بعد اللہ تعالی کا فضل ہے جے کو شکر گزاری جو حق آ ان کے ادا کرنے کی طرف توجہ نہن دیندا ہی اللہ تعالی جو فضل آ تا ہو انسان جی روحانی ترقی جا بھی سامان فرمائندو ہے دنیا جی ظاہری ترقی جا بھی سامان فرمائندو ہے
سو ہکڑو مومن جڑے ہی بنی قسمن جا فضل اللہ تعالی دے طرفاں وسندے دسندو ہے تے اللہ تعالی جی شکر گزاری میں پہریاں کھا ودھندو ہے اے خدا تعالی جی شکر گزاری جو سبنی کھا بہترین طریقو ان جے بدھائل طریقے دے مطابق ان جی عبادت کرنا ہے جن کے ہر وقت ہر مومن کے ہمیشہ یاد رکھن گھرجے ان کے اگیاں جھکنو ہے پانچ ہر کم کے نیک نتیجن کے خدا تعالیٰ کی ذات ڈاں منسوب کرنا ہے ان کے فضل کی طرف منسوب کرنا ہے یہ سچا مومن چورائیندا ہیں جے کہ ان سوچ سے ہلی رہا ہوں ہر کام کے شروع کرنے کا ادراک رکھنے والے یہ اللہ کے نالے سان اور یہی اللہ تعالیٰ کی ہر کم کے شروع کرنے جو ادراک رکھنے والا ہوں کو اپنے کاموں کو انجام کو پہنچنے کا یہ اللہ تعالیٰ کی صفت رحمانیت رحیمیت کے پانچ اس بات کا کمن کے پجانے تائیں پہنچنے جو ذریعہ سمجھنا ہے اس کے لیے کوئی اور راستہ نہیں ہوتا جدہ ایکڑے مومن کے ان گال کی سمجھ حاصل تھی ویندی ہے تو ان گال کے علاوہ ان کے لیے بیو کو رستو نہ ہوں تو ان شکر گزاری جو اظہار اللہ تعالیٰ جو حمد کندے کرے حمد کے لیے بھی قرآن شریف ہی اساں کے صحیح طریقہ بدھایا ہے اللہ تعالیٰ سورہ فاتحہ میں ایکڑے مومن کے واضح فرمائے چڈیا ہے تو جدہ تا مجھے نالے سے کم شروع کندا ہو مجھے فضلن جا نظارہ ڈسندا ہو تو ہی اعلان کیو پانچن عبادتن میں ماہر تھی ونو اتاں ہی اعلان کیو پنجن وقتن جی نمازن میں نمازن جی ہر رکعت میں نفلن میں دعاؤں میں تا الحمدللہ رب العالمین تا سب تعریف حمد اللہ تعالیٰ جی ہے جن مجھے لائے ہی سمورا سامان مہیا فرمایا اور افضال سو ہکڑے مومن کے اور رحیمیت کے ہکڑے صحیح شکر گزار کے اسے خدا تعالیٰ کے حضور اللہ تعالیٰ جے ہر قسم جا انعام فضل جے کہ خدا تعالیٰ جے رحمانیت رحیمیت جے نتیجے میں ظاہر تھی رہا ہوں ان کے اللہ تعالیٰ جے اگیاں جھکن وارو بنائیں کرتے ہوئے کہ اللہ تعالیٰ نے صحیح حمد جی سمجھ ان میں پیدا تھی ہے ان گال جی وضاحت کندے تا اللہ تعالیٰ سنا شکر کے بدرا حمد جو لفظ چھو استعمال کیا ہے حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام فرمائن تھا تا اللہ تعالیٰ پانچ کتاب کے حمد سے شروع کیا ہے شکر مدح سے چھو تا حمد لفظ انن بنی لفظن جے مفہوم تے پوری طرح حاوی ہے ہو انن جو قائم مقام ہوندو ہے مگر ان میں اصلاح آرائش زیبائش جو مفہوم سنگار جو مفہوم انن کا ودھیک ہے سو جدہ اساں اللہ تعالیٰ جو حمد کندا ہوں تو یہ صرف سادی شکر گزاری نہ ہے بلکہ ان گال جو اقرار ہے تو ایک تو پانچ فضل سے اللہ تعالیٰ اساں کے سامان پہنچایا پو اساں جی محنت یا کوشش جکا بھی اساں کئی سیں جہاں تائیں کئی سیں ان کے نوازیندے اساں جن دعاؤں کے قبول کندے ان جا پھل عطا فرمائیں پوئے صرف یہ ہی نہ تا ان حد تائیں انعامن فضلن سے نوازیں جترے قدر اساں جی محنت دعا ہوئی بلک جتھے جتھے اساں جی کوششن میں کمیوں رہ جی ویوں اساں جن دعاؤں میں کمی رہ جی وئی ان جی اصلاح کندے ان جا بہترین خوبصورت احسن ترین نتیجہ بھی پیدا فرمائیں سو اللہ تعالیٰ جی شکر گزاری معمولی انسانن والی شکر گزاری وانگے نہ ہے بلک ان جو حمد کندے تا اساں جی پردہ پوشی فرمائیں کمن کے ختم کئیں نہ صرف ہی تا پردہ پوشی فرمائیں بلک خود ہی انن جی اصلاح کندے انن کوششن جا معیار بھی بہتر کرے چھڈیں ایڈا بہتر کرے چھڈیں
جو انسانی کوششن سان وہ نتیجہ حاصل نہ پیا تھی سکن جے کہ اللہ تعالیٰ پیدا فرمایا سو جدیں اساں ان سوچ سان اللہ تعالیٰ جو حمد شکر کیوں تو پوئے اللہ تعالیٰ پانچ بانے کے خوشخبری دے تو تہاں مجھے حمد شکر گزاری جی گہرائی کے سمجھن جی کوشش کندے مجھا شکر گزار بنجندے جے کہ سٹھا نتیجہ تہاں حاصل کیا ہن انہن کے موڈاں منسوب کندے جدیں پانچوں ایڑیوں سوچوں رکھو تھا تو پوئے اڑن مانن کے ماں نوازیں دعا ہیں سو ہی اللہ تعالیٰ جے حمد جو مضمون اللہ تعالیٰ جی قدرتن طاقتن سبنی صفتن جو ادراک پیدا کرنا وارو ہے سبنی صفتن جی سمجھ پیدا کرنا وارو ہے جن کے اساں کے سمجھن جی ہر وقت ساموں رکھن جی ضرورت ہے وری اللہ تعالیٰ جی شکر گزاری کھاں بعد ان جے حمد کھاں بعد اللہ تعالیٰ اساں کے ایک بے جو شکر گزار بنجن جی طرف بے توجہ دیاری ہے یہ شکر گزاری بانن جو حق ہے ہر شخص جن اساں جلائے کچھ بھی کیا ہوجائے ان جو حق ہے تو اسی ان جا شکر گزار بنجوں یہ عباد الرحمان جو کم حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام تو ہی فرمایا ہے تو بغیر حقوق العباد کی ادائیگی کے حقوق اللہ کی ادائیگی جو بھی حق ادا نہ تھو تھی سکے پان سگورا صلی اللہ علیہ وسلم جے کے شکر احسان جے شکر احسان جا بدلہ لائن جے اعلیٰ مقام تے پوتل ہوا جیس تائیں کو بیو انسان نہ تھو پوچھی سکے پان فرمائن تھا تا جے کو انسانن جو شکر ادا نہ تھو کرے اوہو اللہ تعالیٰ جو بھی شکر ادا نہ ہے کندو آپ صلی اللہ علیہ وسلم جو کوئی معمولی پان سا گورا صلی اللہ علیہ وسلم تا جے کو مانو کو معمولی کم بھی کندو ہو سندن خدمت کندو ہو پان انہ جو تمام گھنو شکر ادا کندا ہوا ہی پان سا گورا صلی اللہ علیہ وسلم جو شکر گزاری جو جذبو ہو جن تحت پان انصار مدینہ کے جذبات جو خیال رکھندے پتہ مکہ کھاں پوئے بھی مدینے میں رہن جو فیصلو فرمایاں مدینے کے پانجو بیو وطن قرار دیناں روزانہ جی زندگی میں پان سگورن صلی اللہ علیہ وسلم جا کیترا ہی واقعہ ہیں جے کہ صلی اللہ علیہ وسلم کا ایک جو پان سگورن صلی اللہ علیہ وسلم جو پان سگورا صلی اللہ علیہ وسلم شکر گزاری جے جذبات ہیٹ بین کے نوازی دے اساں کے نظر اچن تھا سو ہی شکر گزاری جے جذبات جو اظہار بھی پان سگورن صلی اللہ علیہ وسلم جی ایکڑی عظیم اسوہ ہے کام بخیر و خوبی ان جی ایکڑے سچے مومن کے پیروی کرن ان جی ایکڑے سچے مومن لائے پیروی کرن تمام ضروری ہے ہر وقت ان کے پانچ ساموں رکھن جی ضرورت ہے جڑو کا منہ چاہیو اللہ تعالیٰ جے فضل سا جلسے جا سمورا کم چنگے نمونے پانچ پجانی تے پوتا ان جلائے اسیں جتھے سبنی کھاں ودھی کرے خدا تعالیٰ جا شکر گزار آئے ہوں اتے انہن سبنی جا بھی شکر گزار آئے ہوں جن سبنی کمن معاملن کے مکمل کرنے جے لائے ڈیں رات ہک کیو ہے کیترا ہی کارکن آہن جن جلسے کھاں کیترا ڈیں پہریاں تائیں کیترا کیترا کلاک وکار عمل کیو حدیقت المہدی میں ایکڑو عارضی شہر قائم کیاں اجا تائیں ہی وکار عمل ہلی رہا ہن جدیں اتاں سب کچھ کھینو بھی آ سمیٹنو بھی آ صفائی بھی کرنی آ بے شک ہی مارکیز جے لگائیں ویندیوں کمپنی وارا پا
पाण ई पंहिंजूं शयूं लाहींदा आहिनि, पर पोइ बि वाइंड अप जो तमामु घणो कमु हूंदो आहे जेको काफ़ी ॾींहनि ताईं हलंदो रहंदो आहे। बहरहाल ही सभई माण्हू शुक्रिया जा मुस्तहिक़ आहिनि। जलसे में शामिलु थियण वारनि महिमाननि खे बि, हिननि कारकुननि जो बि ऐं बाक़ी सभिनी शोभनि जे कारकुननि जो बि शुक्रगुज़ार ऐं अहसानमंद हुअणु घुरिजे। जेसि ताईं ग़ैर जमात महिमाननि जो तालुक़ु आहे, जेके मुख़्तलिफ़ मुल्कनि मां आयल हुआ, खाना पीना रिहाइश उहे ख़ासि तौर ते मुंहिंजा थोरा मञी विया आहिनि, त उन्हनि जो तमामु घणो ख़्यालु रखियो वियो। खाधो पीतो, रिहाइश, ट्रांसपोर्ट, मक़सदु त जेको बि शोभो उन्हनि जी ख़िदमत लाइ मुक़ररु हुयो, उन्हनि सभिनी बिना कंहिं में फ़र्क़ु कए सभिनी ख़िदमत करण वारनि जूं तमामु घणियूं तारीफ़ूं कयूं आहिनि। ऐं इन ॻाल्हि हमेशह वांगुरु उन्हनि खे मुतासिर बि कयो आहे त मुख़्तलिफ़ ज़िंदगी जे शोभनि सां तालुक़ु रखण वारा माण्हू कहिड़ी तरह हर वक़्तु मामूली ख़िदमत बि इंतिहाई ख़ुशि दिली ऐं सुहिणे नमूने सर अंजाम ॾेई रहिया हुआ। हिन साल जलसे जी हिकिड़ी वणंदड़ ॻाल्हि हीअ बि आहे त के माण्हू जेके तनक़ीद जा वॾा माहिर हूंदा आहिनि ऐं को न को सुकुम या कमी कढी वठंदा आहिनि, छो त हर कम में मुकमल तौर ते परफेक्शन त बहरहाल नथी थी सघे। बहरहाल हीअ सुठी ॻाल्हि आहे, शोभनि खे पंहिंजे कमनि में बहितरी जी तरफ़ रहनुमाई मिली वेंदी आहे। मां उन्हनि जी इन आदत या नुक़सनि जी निशानदेही ते एतिराज़ु नथो पियो कयां, जहिड़ो की मूं चयो सुठी ॻाल्हि आहे, रहनुमाई थी वेंदी आहे। ऐं आदत जो बि जेको लफ़्ज़ मूं इस्तेमालु कयो आहे इन लाइ कयो आहे जो कंहिं माण्हू किन माण्हुनि में एतिराज़ करण जी आदत बि हूंदी आहे, हीअं वठी मुठि भरे उछलींदा आहिनि जीअं फसल में भाण वग़ैरह जॾहिं छंडबो आहे, पोइ भाण वग़ैरह जॾहिं उछलींदा आहिनि त अहिड़ी तरह ही बि शयूं गॾाए उछले फिटी कंदा आहिनि त को न को एतिराज़ु त सही निकिरंदो, त उन्हनि जी आदत बि इंतिज़ामिया खे फ़ाइदो ॾींदी आहे। बहरहाल मां ही चई रहियो हुयुसि त हिन साल मूं वटि अञा ताईं नुक़्सनि जी निशानदही करण वारनि जा जेके ख़त आया आहिनि उन्हनि बि इंतिज़ामनि जी तारीफ़ कई आहे ऐं इहो लिखियो अथनि त हर शोबे में जेतिरे हद ताईं बहितरी पैदा करण जी कोशिशि थी सघे पई हीअ कोशिश नज़र आई आहे। भले के माण्हू जेके माण्हुनि जे हेॾे होॾे घुमणु फिरण ऐं ॻाल्हियुनि में वक़्तु गुज़ारण जी शिकायत कंदा हुआ, उन्हनि बि लिखियो आहे त हिन दफ़े जलसे में शामिलु थियण वारनि जी जलसे जे प्रोग्रामनि में शमूलियत ऐं संजीदगी में तमामु बहितरी नज़र आई आहे ऐं ॾाढी तवजो नज़र आई। अहिड़ी तरह इबादत, दुआउनि ऐं ज़िक्र इलाही जी तरफ़ बि तवजो नज़र आई। तंहिं करे जलसे में शामिलु थियण वारा बि शुक्रिया जा मुस्तहिक़ आहिनि त उन्हनि बि जलसे में पंहिंजे उन मक़सद खे बि जंहिं जे लाइ हू आया हुआ पूरो करण जी कोशिशि कई आहे। ऐं इहो ई जलसे जो मक़सदु आहे, जहिड़ो की मूं चयो आहे उन्हनि माण्हुनि खे करणु घुरिजे पियो। अलाह करे त हीअ तब्दीली जेका माण्हुनि में नज़र आई आहे दायमी तब्दीली हुजे। पोइ जमायत अहमदिया आलमगीर जा मुख़्तलिफ़ मुल्कनि में रहण वारा अहमदी जेके उमूमनि यू के जे जलसे जे इंतज़ार में बि हूंदा आहिनि ऐं वॾे ग़ौर सां उनखे ॾिसंदा ऐं ॿुधंदा बि आहिनि ऐं अहमदियुनि खे जेको ख़ासि तौर ते यू के ऐं जर्मनी जे जलसे जो इंतज़ारु बि हूंदो आहे, हीअ जलसे खे ॾिसणु ऐं ॿुधण बि अल्ला ताला जे फज़ल सां एम टी ए जे ज़रिए सां आसान थियो आहे। न त पाकिस्तान जे जमायतुनि में त जलसो न हुअण जे करे महरूमी जो अहसासु तमामु घणो वधी वियो हुयो। बहरहाल जॾहिं एम टी ए जे ज़रिए सां दुनिया
जलसे जी कार्रवाई के ॾिसंदी आहे ऐं ॿुधंदी आहे त एम टी ए खे शुक्रिया ऐं तारीफ़ जा तमामु घणा ख़त ऐं ईमेल्स वग़ैरह ईंदा आहिनि। एम टी ए जी इंतिज़ामिया ॿुधायो त हिन साल एॾे वॾे अंग में आया आहिनि ख़त वग़ैरह, हूअं त हर साल ईंदा आहिनि पर हिन साल तमामु घणे अंग में आया आहिनि जंहिंजो जवाबु ॾियणु मुमकिन न आहे। बहरहाल उन्हनि सभिनी जी महिरबानी जन एम टी ए जे कारकुननि जी क्वेश्चन जी साराह कई आहे। एम टी ए खे समन सदन पैगामनि खां अलावा मूंखे बि केतिरनि ई माण्हुनि मुबारकुनि ऐं शुक्रिया जा ख़त लिखिया आहिनि, जिन में ख़ासि तौर ते एम टी ए जे कारकुननि जो बि ज़िक्र हूंदो आहे, त असांजो उन्हनि ताईं सलाम बि ऐं शुक्रिया जो पैगाम बि पहुचाए छॾिजो। माशाला ही कारकुन जेके एम टी ए में कमु करण वारा आहिनि, जंहिंजी अक्सरियत वॉलंटियर्स जे तौर ते कमु करे थी ऐं सालनि खां वठी मुस्तक़िल मिज़ाजी सां कमु कंदा पिया था अचनि, हीअ सभई शुक्रिया जा मुस्तक़ आहिनि। मां जमायत जे तरफ़ां बि ऐं पंहिंजे तरफ़ां बि उन्हनि सभिनी जो थोरायतो आहियां। हिते यू के में जेके एम टी ए इंटरनेशनल में कमु करण वारा आहिनि, उन्हनि खां अलावा बि दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि में एम टी ए जा वॉलंटियर्स कमु कनि पिया था, उन्हनि जो बि मां थोरायतो आहियां। इन खां अलावा जमायत जी वेबसाइट आहे alislam.org जे नाले सां ॼाती सुञाती वञे थी। हीअ बि जलसे जे प्रोग्रामनि खे ॾेखारण में वॾो किरदारु अदा करे रही आहे। इन में बि केतिरा ई वॉलंटियर्स कमु कनि पिया था ऐं केतिरा कलाक टाइम ॾींदा आहिनि। अमरीका मां इन जो इंतिज़ामु थींदो आहे। डॉक्टर नसीम रहमत साहिबु इन जा इंचार्ज आहिनि। उन्हनि ॿुधायो त हिन साल एॾो घणो माण्हुनि इन खे इस्तेमालु कयो आहे जो इन जी सर्विस मुतासिर थी रही हुई ऐं बिही माण्हू ॾिसी रहिया हुआ, यानी ॾिसण दौरान बिहजी वञे पई ऐं तमामु घणा शिकवे जा पैगाम आया आहिनि त इन जी बहितरी त इन जी मज़ीद बहितरी जी तरफ़ तवजो ॾियो। बहरहाल हीअ त हिकिड़े महदूद तइदाद जे लाइ हूंदो आहे, पर हिन साल तमामु घणे अंग में इनखे इस्तेमालु कयो वियो आहे। alislam.org जी जेका टीम आहे उनखे बि हाणे सोचणु घुरिजे त कहिड़ी तरह इन जो मयारु बहितर सुठो करे सघिजे थो त जीअं वधि में वधि माण्हू जॾहिं विज़िट कंदा आहिनि त फ़ाइदो वठनि। हिन साल सिक्योरिटी जे हवाले सां बि कुझु फ़िक्र हुआ, जिन खे अलाह ताला सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजे फज़ल सां ख़तमु फ़रमायो ऐं हीअ सिर्फ़ु ख़्याली फ़िक्र न हुआ या पाकिस्तान जे वाक़िए जे करे डप ऐं ख़ौफ़ न हो, भलक सही फ़िक्र हो। हिकिड़ो वाक़ियो अहिड़ो थियो बि जो शायदि ॿुधाइनि थियूं त जेके बि हुआ नियत ख़राबु हुअनि, पर सिक्योरिटी जे कारकुननि जे होशियारु रहणु ऐं बर वक़्त इंतिज़ाम अलाह ताला जे फज़ल सां हर शर खां महफ़ूज़ रखियो। इन लिहाज़ खां समूरा सिक्योरिटी जा इंतिज़ाम ऐं हीउ शोबो जेको हिन साल कमनि जे विरहाङे जे लिहाज़ खां बि मज़ीद वसीह कयो वियो आहे। हीअ सभई माण्हू जेके आहिनि शुक्रिया जा मुस्तक़ आहिनि। किन कारकुननि त शायदि मस 2 या 3 कलाक आराम कयो हूंदो ऐं बाक़ी वक़्तु पंहिंजी ड्यूटियुनि ते रहिया आहिनि। जहिड़ो कमु चयो आहे, हिफ़ाज़त ऐं ख़िदमत ख़ल्क़ जे शोबे जी उमूमी रंग में बहितरीन कारकरदगी रही आहे, पर हिकु ॿ वाक़िया अहिड़ा थिया आहिनि जिन में हिफ़ाज़त ऐं ख़िदमत ख़ल्क़ जे कारकुननि खां ग़लति फ़हमी जे करे किन माण्हुनि खे तकलीफ़ बि पहुती। जहिड़ो कमु मूं चयो त हीअ ग़लति फ़हमी जे करे थियो आहे, जंहिंजे लाइ हिकु ॿिनि फैमिलियुनि खे जिन खे तकलीफ़ पहुती आहे उन्हनि खां माज़रत आहे। पर जंहिं प्रेशर तहत जंहिं दॿाउ हेठि हीअ माण्हू कमु करे रहिया हुआ ऐं किन खे जहिड़ो कमु मूं चयो आराम जो टाइम ई न मिलियो हुयो, इन्हनि हालतुनि में अहिड़ा मामूली वाक़िया थी वेंदा आहिनि। तंहिं करे मुंहिंजी दरख़्वास्त आहे त जन सां हीअ ज़्यादती थी आहे हू इन्हनि कारकुननि खे माफ़ु करे छॾनि ऐं दिलि में का रंजिश न आणनि।
بہرحال عمومی طور تے ڈیوٹی ڈیڻ وارا غیر معمولی طور تے ہوشیار رہیا ऐं तमामु गहरी नज़र सां हर पासे नज़र रखी कमु कयो अथनि ऐं मुंहिंजे तवक़ुआत खां वधी करे ज़िमेवारी जो सबूत ॾिनो अथनि जेके ख़ुदाम हिते यूके जे जलसे ते ड्यूटियूं ॾींदा आहिनि उन्हनि में मुस्तक़िल ड्यूटियूं ॾियण वारा बि आहिनि ही जलसे जे कुझु ॾींहनि ते ई न भले गुज़िरियल 26 सालनि खां ड्यूटियूं ॾींदा पिया था अचनि इन हवाले सां मां उन्हनि जो बि थोरायतो आहियां ख़ासि तौर ते मस्जिद फज़ल में मुस्तक़िल हिकिड़े जज़्बे सां 24 कलाक ड्यूटियूं ॾियण वारा आहिनि पंहिंजे कम जो हर्ज करे टाइम ॾियनि पिया था ख़ासि तौर ते मस्जिद फज़ल जे हल्के जा माण्हू अलाह ताला उन्हनि खे बहितरीन जज़ा ॾे हिन भेरे हिफ़ाज़त जे हवाले सां बि ज़िमेवारी जा अजीब अजीब नज़ारा ॾिसण में आया आहिनि हिकिड़ी लजना जी उहिदेदार मूंखे लिखियो त हू पंहिंजनि साथियुनि सां गॾु मार्केट ॾांहुं वई छो त विच मां लंघी वई हुई ॿाहिरां न लंघी हुई तंहिं करे चेकिंग जो न सोचियो हुअईं उन खे हूअं बि बैज लॻल हुयो पर उतां निकिरंदे हिकिड़े खादिम चयो त तव्हां पंहिंजी बैग चेक करायो लजना जूं उहिदेदार चवनि थियूं त असीं उन खे ॾाढो चयोसीं त असां ते बैज लॻल आहे असांखे बैज लॻल आहे असां ड्यूटी ते आहियूं अंदरां ई अचूं पयूं थियूं अंदरि ॿीहर वापसि नथियूं पयूं वञूं ॿाहिरि निकितियूं ई न आहियूं असां पर उन चयो त बैग वग़ैरह चेक कए बिना मां तव्हांखे वञणु न ॾींदुसि उहे चवनि थियूं त असां पुछियोसीं उन खां त तव्हांखे हीअ चेकिंग जे लाइ कंहिं चयो आहे मक़सदु इहो ई हुयो त को अलॻि का ख़ासि हिदायत आई आहे उन सादड़ो जवाबु ॾिनो उन मुंहिंजो हवालो ॾिनो त ख़ुतबे में हज़ूर चयो आहे त सिक्योरिटी वारा बि जेकॾहिं ॿाहिरि निकिरनि था त उन्हनि खे बि चेक करणो आहे तंहिं करे मुंहिंजे लाइ त इहा ई हिदायत काफ़ी आहे इन लाइ मां तव्हांखे चेक कए बिना वञणु कोन ॾींदुसि तोड़े मुंहिंजो ऑफिसर चए थो या नथो चए त हीउ ड्यूटी वारनि जो जज़्बो हुयो इन सां मूंखे उहो वाक़ियो बि यादि अची वियो हिकु दफ़ो कादियान में हज़रत ख़लीफ़तुल मसीह सानी रज़ीला ताला अनहु जे वक़्त जी ॻाल्हि आहे अहरार जॾहिं शरारत करण जो इरादो कयो ऐं काफ़ी घणो ख़तरो बि हो त बेशती मक़बरे जे लाइ हिफ़ाज़त जे लाइ पाण ख़ासि तौर ते ड्यूटियूं लॻायूं हुयूं हर हिक खे ख़ासि कोड ॿुधायो हुयूं त उन खां बिना तव्हां कंहिंखे बि अंदरि दाख़िल थियणु नाहे ॾियणो चेक करण जे लाइ हज़रत ख़लीफ़तुल मसीह सानी रज़ीला ताला अनहु हिकु दफ़ो राति जो पाण विया त ड्यूटी वारनि झले छॾियुनि उन्हनि पंहिंजो नालो वरितो उन चयो हज़ूर मां तव्हांखे सुञाणे त वरितो आहे पर मूंखे तव्हांजो हुकुम आहे त कोड खां बिना अंदरि वञणु नाहे ॾियणो तंहिं करे तव्हां नथा वञी सघो हज़रत ख़लीफ़ा सानी रज़ीला ताला अनहु उन जी ॾाढी तारीफ़ कई हीउ तमामु ॾिघो वाक़ियो आहे बहरहाल जेकॾहिं ख़लीफ़ वक़्त जी हिदायत ते ख़लीफ़ वक़्त खे बि रोके सघिजे थो त उहिदेदारनि खे रोकणु का अहिड़ी ॻाल्हि नाहे के नवां इंतज़ाम हुजनि त अंदाज़ा सही न आहिनि हूंदा ऐं अंदाज़नि में कमियूं बि रहिजी वेंदियूं आहिनि हिन भेरे बि जलसा गाह में दाख़िले जा गेट स्कैनर जे करे महदूदु हुआ यानी थोरा हुआ तंहिं करे ख़ासि तौर ते औरतुनि खे घणो वक़्तु इंतज़ारु करणो पियो जंहिंजी ॻाल्हि मूं गुज़िरियल ख़ुतबे में बि कई हुई किन ड्यूटी वारनि औरतुनि मूंखे लिखियो त रश ऐं ड्रिघे इंतज़ार जे करे औरतुनि ऐं नंढनि ॿारनि खे ॿ अढाई कलाकनि ताईं छांव वारी जॻह जी कमी हुअण जे करे उस में बीहणो पियो पर औरतूं पंहिंजे ॿारनि सां गॾु वॾे सब्र ऐं तहमुल सां एॾो वॾो वक़्तु पंहिंजी वारी जो इंतज़ारु कंदियूं रहियूं ऐं क्यू में लाइन में लॻियूं रहियूं थोरी बि बेसब्री ऐं नाराज़गी जो इज़हारु न कयूं ॿार बि तकलीफ़ में हुआ पर वॾे हौसले सां उन्हनि खे विंदराईंदियूं रहियूं हिकिड़ी कारकुना लिखे थी त उन्हनि माइरुनि ऐं ॿारनि जी हालत ॾिसी मूंखे रोअण अचे पियो इन लाइ बि त ही ॿारनि समेत तकलीफ़ में आहिनि ऐं इन लाइ बि
त ही उहे अहमदी मायरूं आहिनि ऐं ही ॿार आहिनि जेके जलसो ॿुधण जे लाइ आया आहिनि ऐं सिर्फ़ु इन लाइ एॾे सब्र ऐं हौसले जो मुज़ाहिरो ई औरतूं कनि पियूं थियूं जो उन्हनि जो हिते अचणु दीनी मक़सद सां आहे। बहरहाल कुझु कारकुनात त उन्हनि जी हीअ हालति ॾिसी रोंदियूं त रहियूं पर कुझु करे न पियूं सघनि छो त पंहिंजे फर्ज़नि जी अदायगी बि ज़रूरी हुई। थोरे बाद में इंतज़ाम बहितर कयो वियो ऐं पहिरें ॾींहं वारो वाक़ियो ॿीहर न थियो। जुमे महल जुमे जी वक़्ती तकलीफ़ थी हुई, इंतिज़ामिया ख़ासि तौर ते नंढनि ॿारनि वारी माइरुनि खां माज़रत बि करे रही आहे ऐं उन्हनि जी शुक्रगुज़ार बि आहे। इन ॻाल्हि उन्हनि अहमदी औरतुनि जे सब्र ऐं हौसले जो इज़हार बि कराए छॾियो ऐं ॿुधाए छॾियो त अॼु ताईं हीउ सब्र असां में क़ाइमु आहे छो त जेकॾहिं इन्हनि औरतुनि जे करे थोरो बि बेसब्री जो इज़हार थिए हा त उहो दाख़िले जो जेको सॼो सिस्टम हुयो उहो समूरो सिस्टम तबाह बर्बादु थी वञे हा। उन जी कामयाबी यकीन शामिलु थियण वारनि जे तावन जे करे आहे। इन जे लाइ वरी उहो ई ख़ुदा ताला जे हमद जो मज़मून हले थो त अल्ला ताला ई दिलनि में इन ॻाल्हि खे क़ाइमु रखंदो आहे त जमायत जे लाइ तव्हां क़ुर्बानी ॾियणी आहे। ग़ैरस जमायत महिमाननि बि ख़ासि तौर ते इन ॻाल्हि खे नोट कयो आहे त अहिड़ो पुरसकून क्यू लॻल हो जो अजीब नज़ारो पेश करे पियो। अहिड़ी तरह बाक़ी शोबनि में बि अल्ला ताला जी ख़ासि नुसरत जा नज़ारा ॾिठा। ट्रांसपोर्ट जो शोबो आहे, गुज़िरियल साल बि सुठो इंतज़ाम हुयो पर हिन साल पहिरियां खां बहितर थियो। लंगर खाने जो शोबो आहे, खाधो खाराइण जो शोबो, खाधो पचाइण ऐं खाराइण जा बहितरीन इंतज़ाम हुआ। ॿिया समूरा शोबा बि ॼण त समूरा शोबा जेके आहिनि शुक्रिया जा मुस्तहिक़ आहिनि। अल्ला ताला उन्हनि खे ईमान ऐं इख़लास में मज़ीद वधाए आमीन। पुलिस बि जलसे खां पोइ असांजी इंतिज़ामिया खे इहो ई चयो आहे त ग़ैर मामूली सुकून सां समूरा कम थिया आहिनि जेके असांजे लाइ बि नमूनो आहिनि। अहिड़ी तरह हुकूमत जे हेल्थ एंड सेफ्टी खाते गुज़िरियल साल पंहिंजे क़वाइद जे करे कुझु पाबंदियूं लॻायूं हुयूं। हिन साल न सिर्फ़ु ई त गुज़िरियल कमियूं ख़तमु थियूं आहिनि बल्कि हेल्थ एंड सेफ्टी जे खाते इंतिज़ामिया खे चयो त तव्हांजो कमु एॾो मिसाली हुयो जो असां पंहिंजे खाते जी जेका गॾियल रिपोर्ट छपजंदी आहे उन में इन जो मिसाल ॿियनि जे लाइ बि पेश कंदासीं। सो ही अल्ला ताला जा फज़ल आहिनि, न त इहे असां जूं कोशिशूं न आहिनि जो समूरनि लाॻापियल माण्हुनि जा रुख बि असां ॾांहुं करे छॾनि। सो असांजी नज़र त हमेशह वांगुरु ख़ुदा ताला जी तरफ़ ई आहे ऐं हुअणु घुरिजे ऐं उन जो असीं हमद कयूं था जेको पंहिंजे फज़लनि सां असांजे कमनि जी पर्दापोशी बि फ़रमाए थो ऐं बहितरु नतीजा बि पैदा फ़रमाए थो ऐं दुश्मन जे मनसूबनि खे बि ख़ाक में मिलाए थो। असीं अल्ला ताला जा शुक्रगुज़ार आहियूं त उन पंहिंजो ख़ासि हथु रखंदे ऐं नुसरत फ़रमाईंदे सभिनी शोबनि जे कारकुननि खे पंहिंजा फ़र्ज़ अदा करण जी तौफ़ीक़ता फ़रमाई ऐं जहिड़ो कमु मूं चयो त शामिलु थियण वारनि बि ऐं एम टी ए जे ज़रिए ॾिसण वारनि बि जलसे ते अल्ला ताला जे फज़लनि जो मींहुं वसंदे ॾिठो जंहिंजो इज़हार ख़तनि में थी रहियो आहे। अल्लाह असां ते पंहिंजे फज़लनि खे हमेशह वधाईंदो वञे आमीन। ऐं हज़रत मसीह मौऊद अलैहि सलातु वसलाम असां ते जेको हुस्न ज़न फ़रमायो आहे उन ते असीं पूरो लहण जी कोशिश करण वारा हमेशह बणिया रहूं आमीन। पाण फ़रमाइनि था त जेका कुझु तरक़ी ऐं तब्दीली असांजी जमायत में नज़र अचे थी उहा सॼे ज़माने में हिन वक़्तु ॿियो कंहिं में बि न आहे। सो तरक़ी ऐं तब्दीली में असां क़दम अॻिते वधाइणो आहे इनशाला ऐं अल्ला ताला जो सही हमद करण वारो बणिजणो आहे त जीअं अल्ला ताला जा फज़ल हमेशह असां ते पहिरियां खां वधी करे नाज़िल थींदा वञनि। अल्ला ताला असांखे इन जी तौफ़ीक़ अता फ़रमाए आमीन।
اج ایکڑی افسوس جڑی خبر بیا مکرم مصطفی ثابت صاحب جے کہ اساں جا مصری احمدی ہوا کال فوت تھی ویا ہن ان للہ و انا الیہ راجعون ہنن جی نماز جنازہ تے انشاءاللہ غالبن سومر چ دی پڑھائی ویندی پر انن جا کچھ قوائف پیش کراں تھو ہی فیبر بری 1936 میں مصر میں پیدا تھیا ان لحاظ کا تقریباً انن جی عمر 74 سال بنجے تھی اللہ تعالیٰ کے فضل سے موسی ہوا 1971 کا کینیڈا میں ہوا 1955 میں ان جی بیت تھی ہوئی بیت جا کافی ڈرگھا تفصیل ہیں الفضل میں طاہر ندیم صاحب جے کہ عرب احمدین جو تعارف کرائے رہا ہیں ان میں انہن جے بارے میں بھی لکھیلا انہن جو ہکڑو پٹ ہکڑی دھی پہری گھر واری انہن جی فوت تھی وئی ہوئی پوئے انہن بی شادی کیا یہ مختلف آئل کمپنین میں کم کندا رہا ہیں انہن وٹ جماعتی عہدہ بھی ہوا کینیڈا میں نیشنل سیکرٹری تبلیغ رہا ہیں 85 میں ہتے انٹرنیشنل کمپنی جا چیئرمین بھی رہا ہی جماعتی خدمتن جو ایکڑو خاص جوش ہے جذبو رکھن پیا عربن جے لائے آڈیو کیسٹ تیار کندا رہا ایم ٹی اے جے لائے تمام گھنو مواد انہن تیار کیا انہن جا کیترا ہی پروگرام اچھی چکا ہیں مالی قربانی میں ہمیشہ اگتے رہندا ہمیشہ اگتے رہندا ہوا ہنن پانچوں تمام وڈیوں وڈیوں رقموں جماعت کے لیے پیش کیوں ہنن کے بارے میں ایک دفعہ حضرت خلیفۃ المسیح رابع رحم اللہ تعالیٰ فرمایا ہو ایک دفعہ حساب کیا تو یہ پانچ کمائی جو 70% چندن میں ادا کر چڈیندا ہوا تمام گھنی مالی قربانی کرنے والا ہوا پرنٹنگ پریس لگانے کے لیے ہنن مرکز میں خرچ کیا مصر میں دارو تبلیغ میں بھی مصر میں کیترا ہی کتاب ہنن تصنیف کیا ہیں اور کئی کتب تصنیف کی ہیں محکمۃ الکفر عربی کتاب ہے عجوبہ عن الایمان الاسلام والدین الحی محکمۃ الفکر عربی جو کتاب ہے سیرۃ المطہرہ عجوبۃ عن الایمان الاسلام الدین الحی اور اسی طرح حضرت رسول خان صاحب کی المعجزۃ الفلکیہ السیرۃ المطہرہ دلائل صدق الانبیاء اڑی طرح حضرت چودھری سرزف اللہ خان صاحب جو ایکڑو کتاب ہے حضرت خلیفہ اول نور الدین ان جو عربی میں ترجمہ کیا تھن حضرت خلیفۃ المسیح رابع رحم اللہ جو کتاب ریولیشن ریشنلٹی نالج اینڈ ٹروتھ جو ترجمہ کیا تھن ہنن فائیو والیوم جی کمنٹری جے پہرے جلد جو بھی ترجمہ کیا ہے 2008 میں مجھے یاد ہے مثبت موٹ کھڑی آیا ان وقت کافی بیمار ہوا چاہوں تو مجھے ایتری توفیق ملی وجے جو ہی مکمل تھی وجے ان کی اشاعت تھی وجے اللہ تعالیٰ پانچ فضل سے ان کی توفیق ڈنی ہے غالباً 4 or 5 months تھے ان شایا بھی تھی وی اڑی طرح دباچہ تفسیر القرآن جو ترجمہ ان کیا توڑے بیا ساتھی بھی انہوں سے گڈ شامل تھیا ہوا جلسن تے سٹھیوں تقریروں کندا ہوا ہر تحریک میں اگتے ودھی حصہ وٹھن والا ہوا ماں انہوں کے پہروں بھیرو 1984 میں غالباً گھانا میں ڈٹھو ہی 84 میں خلیفۃ المسیح رابع رحم اللہ جے چون تے گھانا ویا ہوا گھانا میں ان وقت کن غیر احمدین جو خیال ہو عرب مسلمان جے کے ہیں وہ احمدین آئین تھیندا تا ان وقت حضرت خلیفۃ المسیح رابع رحم اللہ تعالیٰ ہنن کے موکلیو ہو تا ونجو اتے ان مسلمانن میں جتے عربن جو ودیک اثر رسوخ احمد جی تبلیغ کیا اللہ تعالیٰ جے فضل سا انہن کے اتے کافی موقع ملیو ان کا بعد 84 میں جدہ حضرت خلیفۃ المسیح رابع رحم اللہ تعالیٰ ہجرت کئی تو ہتے بھی تو ہی بھی ہتے اچی ویا تو انہوں اشاعت تصنیف جو کم تمام گھنو کیا
تو یہ بھی یہاں آ گئے تھے ارشاد و تصنیف کا کام بہت کیا انہوں نے یہاں اور کچھ تھوڑا سا کچھ تھوڑے ابتلاء ماں بہنن کے گزرنو پیو اخلاص و وفا کے ساتھ پر اللہ تعالیٰ کے فضل سے انتہائی اخلاص ہیں وفا انہوں نے دکھاری اخلاص و وفا انہوں نے اللہ تعالیٰ انہوں کے وری تمام گھنو اجر عطا فرمائے اب جو بیمار تھے زیادہ اللہ تعالیٰ پو انہوں کے تمام گھنو اجر عطا فرمائے ہانے جدے گزرے 7-8 مہینن کا ودھیک بیمار تھیا تو مکھے لکھندا رہیا تو ماں ہتے اچن چاہیا تو جترو ٹائم آہے وہ ہتے تواں جے ویجھو گزارن چاہیا تو مو چیو تے ہتے ہلیا اچو تے ہتے ہو اچی ویا گیسٹ ہاؤس میں جڑے دی آیا ہن کافی بیمار ہوا مکھے پتو پیو تے مو چیو تے ماں ونی پتو تھو کیا پر انہوں کے خبر نہ ہے کہڑی طرح پتہ پیجی ہو تو اچھا پہ تو تمام تیزی سے ہی پانچ کمرے میں نکتا ہے مجھے دفتر میں پوچھی ویا مو انہوں کا پوچھا بھی تو ماں پان اچھا پہ تو انہوں نے یہ نہ تھی سکے ماں آیا ہاں ماں پان ملنا چاہاں ہاں وہ ہت ہی ہوا کچھ ڈی پہ بیمار تھیا تو اسپتال داخل تھیا بیماری ودھندی وئی جکا موت جو کارن ثابت تھی پروگرام تھے عربی کے الہوار المباشر اس میں ان کا بڑا کردار رہا ہے اور عربی جا جے کے پروگرام ہوا الہوار المباشر ان میں ہنن جو بڑو کردار رہوا کسر صلیب جلا ہنن حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام جے غلام ہون جو صحیح حق ادا کیا ہے بائبل جو گہرو علم رکھندا ہوا ان کے کرے وڈا وڈا پادری بھی انہن جو احترام کندا ہوا کینسر جی بیماری ہون جکا وڑے صبر سے انہن گزاری ہے جیس تائیں حد نہ تھی وئی ان وقت تائیں خدمت کندا رہا اور اپنے ساتھیوں کو پانچ ساتھیوں تے بھی یہ گال ظاہر تھن نہ ڈناؤں تے بیماری کیڑی شدید ہے اللہ تعالی انہن جا درجات بلند فرمائے آمین انشاءاللہ تعالیٰ جڑو کا منہ چاہیے غالب خیال یہ ہوئی تو سومر تے ہنن جو جنازو تھیندو ہنن جے بارن دھی ہیں پٹر اچنو آئے الحمدللہ الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهد الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله ونشهد أن محمدا عبده ورسوله عباد الله رحمكم الله إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون اذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله أكبر